तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। मैट्रिक हम पास, आगे के पढ़ाई खातिर बाबे हमके आस, आगे के पढ़ाई खातिर बाबे हमके आस। एह साल भैया कैनी मैट्रिक हम पास, आगे के पढ़ाई खातिर बाबे हमके आस। बाकी पैसा नहीं खे भैया कैसे पढ़ाई, चिंता जानी कर प्रकाश चंद्रा जी के सुनाइब। पैसा खातिर जाके हम अर्जी उनके लगाइब। आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, तेजस्वी यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। दी है कैसे पैसा नहीं खिलौने का हो घर के, कितना हो पैसा बटिए पूरा हो शहर के। सुन ले बानी भैया सबके देवेले पढ़ाई, गरीब मजदूर खातिर लड़े ले लड़ाई। छोड़ी तो भैया हमनी कैसे उनका भीर जाई, चिंता जानी कर प्रकाश चंद्रा जी के सुनाइब। पैसा खातिर जाके हम अर्जी उनके लगाइब। प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, प्रकाश चंद्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बड़ी पैसा लागे कैसे उनका से मांगो, गाँव घर जानी सुनी ताना मारे लगे सो। प्रकाश भैया बड़े बहनी सचाने का दिल हो, पहले रहले हमसे एक बार रवि आया नील हो। चलो भैया कसहू मिलके भैया के मनाई, चिंता जानी कर प्रकाश चंद्रा जी के सुनाइब। पैसा खातिर जाके हम अर्जी उनके लगाइब। एह साल भैया कैनी मैट्रिक हम पास, आगे के पढ़ाई खातिर बाबे हमके आस, आगे के पढ़ाई खातिर बाबे हमके आस। एह साल भैया कैनी मैट्रिक हम पास, आगे के पढ़ाई खातिर बाबे हमके आस। बाकी पैसा नहीं खे भैया कैसे पढ़ाई, चिंता जानी कर प्रकाश चंद्रा जी के सुनाइब। पैसा खातिर जाके हम अर्जी उनके लगाए।